आप मन देख सकत हो, इसे नाव पड़िस हे संगवारी, 1, 2, 3, 4। ये वाला पुराना वाला रहिस हे संगवारी, यहाँ से पूरा निकाल दीन हे और नया शिफ्ट करिन संगवारी। मतलब संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है एक मोर नवा वीडियो में। संगवारी हो, आज आप मन ला दिखाने वाला संगवारी ब्रिज के पास में जो कि नदी है संगवारी, है ना, एक ठक ब्रिज मोर पीछे साइड है संगवारी, जहाँ हमन काम करत हन। आप मन देख सकत हो, ये हल्का फुल्का दिखत हे संगवारी हो। और ये ठक ब्रिज ये दहन हवे संगवारी हो, ये वाला में नदी फंसे संगवारी हो, ये वाला में नदी नहीं फंसे, काबर के दहन बाढ़ आथे संगवारी हो, है ना, ये दहन नदी फंसिस हे। तो चलो संगवारी, ये वाला नदी ला आप मन ला कभू नहीं दिखाए हम संगवारी हो, वो वाला नदी ला दिखाऊँ, वो वाला ब्रिज ला दिखाऊँ। तो चलो भैया, आप मन वीडियो एकदम मस्त बने रहो संगवारी हो, लास्ट तक एकदम टुकुर टुकुर वीडियो ला देखो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये साइड लड़का मन क्रिकेट खेलत हे संगवारी हो, है ना। और ना सामने साइड वो ब्रिज है संगवारी हो, मैं ब्रिज के एकदम करीब में पहुंच गया हूँ संगवारी हो। और आप मन ला मैं ये साइड के नदिया दिखाने वाला हूँ भैया। और सामने साइड काम वाम चलत हे रेलवे वाला में। और आप मन देख सकत हो, यहाँ क्रिकेट खेलत हे बंदा मन, ऐसे टाइप के नजारा हरे। तो संगवारी, मैं हर पहुँच गया मैं एक ठन ब्रिज में संगवारी हो, एक ठन ये ब्रिज हरे और एक ठन वो साइड ब्रिज हरे संगवारी हो, है ना। तो हमन ला ये साइड में जाना है संगवारी, वो साइड तो बनाए नहीं है ढंग से, कंप्लीट नहीं होइस हे। ये वाला में ट्रेन चलथे चालू है, इस साइड में हमन जाबो और दिखाबो आप मन ला। तो संगवारी हो, मैं हर पहुँच गया हम सीधा ब्रिज में संगवारी हो, ब्रिज के ऊपर में हम आप मन देख सकत हो, इस साइड नाव पड़िस हे संगवारी हो, 1, 2, 3, 4, 5, एकर संग छः नाव है संगवारी हो, आप मन देख सकत हो, है ना। ओमन मछली पकड़थे संगवारी, चौकी खेलथे नाव में बैठ के। और ना संगवारी, एक ठक नाव वो साइड है भैया, आप मन देख सकत हो नदी ये साइड से संगवारी हो, ये साइड से नदी आगिस हे और सीधा ये साइड जाइस संगवारी, ये साइड पानी उतरथे, सीधा वो वाला ब्रिज होते हुए वो पार जाथे संगवारी हो। ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। ये वाला ब्रिज में हमन जहाँ काम करथन, तिहाँ एकदम सूखा है संगवारी हो, है ना, इमे पानी है। तो संगवारी, आप मन देख सकत हो, ये साइड घर मन है संगवारी, ये साइड आदमी मन रथे संगवारी, आप मन देख सकत हो, वो साइड में, है ना। और ये हर पुराना वाला संगवारी हो, वो रहिस हे ब्रिज पुल रहिस हे, आप मन देख सकत हो। ये साइड के पूरा हटा दीन हे, आप मन लाइन से आप मन देख सकत हो। ये वाला पुराना वाला रहिस हे संगवारी, यहाँ से पूरा निकाल दीन हे और नया शिफ्ट करिन संगवारी, मतलब नया बनाइन हे। ये हर एक ठक और एक ठक वो साइड में है भाई, है ना, दो ठक है संगवारी। वो साइड भी पटरी वगैरह बिछा दीन, लेकिन संगवारी वो वाला पटरी में ट्रेन नहीं चले, ऐसे टाइप के नज़ारा हरे। और ये साइड से मस्त पानी बहुत है संगवारी, आप मन देख सकत हो। ये साइड नीचे नीचे सीधा पानी वो साइड जाथे।